अस्सलाम वालेकुम नाज़रीन, ख़बरनि जो सिलसिलो जारी आहे। ख़बर तव्हां ताईं पहुचाईंदासीं। कराची मां रिपोर्टर असद जतोई जे मुताबिक़ पाकिस्तान पीपल पार्टी मलिर नोमान अब्दुल्ला मुराद जे पारां सलमान गार्डन में मोहतरमा बेनज़ीर भुट्टो शहीद जी 27 दिसंबर योम शहादत के हवाले से 15वीं वरसी ऐं शहीद अब्दुल्ला मुराद की 63वीं सालगिरह के मौके पर कुरान ख़्वानी की तकरीब मुनक़द कई वई। तकरीब में मलिर पीपल पार्टी के सदर सलमान अब्दुल्ला मुराद, नोमान अब्दुल्ला मुराद, सलीम मेमन, करीम बख्श बरोई, जावेद ताज, मलिर डिस्ट्रिक्ट इंफॉर्मेशन सेक्रेटरी मीर अब्बास ताजपुर, रियाज बलोच, मेमन गोठ के सदर पाकिस्तान पीपल पार्टी सलीम जे मेमन, मुकीम खासकली, रमज़ान खासकली, गुलाम सरवर गोरगेज, मुनीर अयूब, रऊफ बलोच, अली मोहम्मद मेमन, MPA अब्दुल रज़ाक राजा, MB बलोच, रियाज बलोच सां गॾु ॿियनि जियालनि वॾे तइदाद में शिरकत कई। इन मौके ते सलमान अब्दुल्ला मुराद, MPA रज़ाक राजा ॻाल्हाईंदे चयो त 27 दिसंबर अची रहियो आहे। असां लाइ ॾुख ईंदड़ ॾींहुं आहे। असां खां अवामी लीडर शहीद राणी जी जुदाई थी, पर शहीद राणीअ जे मिशन खे जारी रखी असां जियाला पंहिंजे मुल्क जी बका ऐं हक़नि जी ॻाल्हि कंदा रहंदासीं। असां अवामी सियासत करियूं था, असां अवाम जे विच में आहियूं। सलमान अब्दुल्ला मुराद चयो त मुंहिंजे बहादुर वालिद साहब शहीद अब्दुल्ला मुराद असांखे पुठियां हटण न सेखारियो। असां बाबा जे नाले खे ज़िंदा रखियो आहे। असां मलिर जे माण्हुनि जी ख़िदमत करे रहिया आहियूं। कूड़नि लीडरनि वांगुरु घर में लिकी कूड़ी सियासत नथा करियूं। असांखे यकीन आहे त मलिर जी अवाम असां सां गॾु आहे। मलिर ज़िलो पीपल पार्टी जो क़िलो आहे। हमेशह पीपल पार्टी जी फतेह थींदी।